आई देखी वो गीत के भाव बा माने 100% में से 60% घर के ये कहानी बा विजय भैया। माई बाप घर के बाहर हो गईल, भाई से बढ़ के अपन सार हो गईल। माई बाप घर के बाहर हो गईल, भाई से बढ़ के अपन सार हो गईल। कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गई। हो कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गई। हो माई बाप घर के बाहर हो गई, भाई से बढ़ के अपन सार हो गई। कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। हो कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। माई बाबू के खर्च भी बंद बा, पाहुन के कमाई पसार के घमंड बा। घरवा में माई बाबू के खर्च भी बंद बा, पाहुन के कमाई पसार के घमंड बा। सुन के असुवन के धारा आ गईल, हो सुन के असुवन के धारा आ गईल। कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। हो कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। आपन बहिन भैली गर्दन के फांसी, देखो ससुरारी में साली भैली काशी। आपन बहिन भैली गर्दन के फांसी, देखो ससुरारी में साली भैली काशी। कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गई। हो कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गई। हो माई बाप घर के बाहर हो गई, माई बाप भाई से बढ़ के अपन सारा हो गई। कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गई। हो कैसन कल युग के पूत अरे जन्म में कपूत बैकुंठ ससुरार हो गई। हो
कैसन कल